अस्सलाम वालेकुम ਵੀਵਰਸ पंजाबी विसाख ਦੇ ਵਿੱਚ ਖੁਸ਼ਮਦੀਦ। मैं ਮੁਹੰਮਦ ਅਨਵਰ ਜੋਈਆ, ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ पंजाबी विसाख। ਤੇ ਅੱਜ ਨਾ ਫਿਰ ਅਸੀਂ ਮੌਜੂਦ ਹਾਂ ਇੱਕ ਬਲੈਕ 올ਡ ਇੰਜਨ ਤੇ। ਇਹ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਚੱਲ ਰਿਹਾ ਬਲੈਕ 올ਡ ਇੰਜਨ। ਇਹ ਜਨਾਬ 22 ਹਾਰਸ ਪਾਵਰ ਦਾ ਇਹ ਬਲੈਕ 올ਡ ਇੰਜਨ ਵਰਕ ਕਰ ਰਿਹਾ ਆਟਾ ਚੱਕੀ ਮਸ਼ੀਨ ਦੇ ਨਾਲ। ਤੇ ਹੁਣ ਦਿਖਾਉਂਦੇ ਹਾਂ ਜਨਾਬ ਤੁਹਾਨੂੰ ਨਜ਼ਦੀਕ ਤੋਂ ਕਿ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਵਰਕ ਕਰ ਰਿਹਾ। उम्मीद है आज की वीडियो तो बहुत ही अच्छी लगेगी। वीडियो अच्छी लगे तो साढ़े चैनल पंजाबी विसाख में जरूर सबसक्राइब कर देना। थोड़े प्यार मुहब्बत का बहुत शुक्रिया जोड़ा तुम सानू दे रहे हो। हुण जनाब तुहानू नज़दीक तो ये सारा नज़ारा दिखाने सोने पंजाब का।